बाई, ए बाई, बाई तू कटे है? मैं आईगी। ओ थारी ननंद बाई, थे पासा आई गया। ननंद बाई सा, एक बात कहूँ, थारा हावरा में पग टिके के नी टिके, हर महीना पीर आई जाओ। अरे मारो बेटो, मारो सकलो आई गो। अरे बीनणी, थने इतनी पंचायत क्यों है? मारी बेटी आई, अनो घर है, मारो घर है, थू कुण वे केवा वाली? आवे रे, थने मारी बेटी फूटी आंख नी हुआवे। अरे सासू जी, मैं तो हासी बात ही कहूँ के मैं तो नी जाऊँ हर महीने पीर। थे मने कदी भेजिया था पीर, यूं बताओ। 6 महीना वेवा ने आया है, मैं पीर ही नी गी, ने थारी बेटी हर महीने पीर आई जाए, ने वन में थे तो कोई नी को। सासू जी, मैं तो साल में एक वगत पीर जाऊँ, वन में थाने ताव आई जावे। हाँ तो भाभी, थे पीर जाओ जण काम कुण करी? मारी माँ बुढ़ापा में काम करी, अब अनु काम वेवे। ननंद बाई सा, ई तो माँ रो होसलो जण थोड़ो घणो हऊजी रो ही होसलो। वे कौन सा मोटियार है, बुढ़ापो तो वनो री है। थाने काम करनो पसीजे, जणे अटे आई जाओ पीर, दौड़े दौड़े। अरे थे तो काम में हो जईला, जणे आवो पीर। बीनणी, मारी बेटी अजे घर में पग नी धरियो ने थू नी ज्यूं बोल बोले री है। बीनणी, थू चुपचाप घर में जा, लपका मत कर। मारी बेटी आईस के, जा, चाय बना। हाँ, मैं तो चाय बणावा वास्ते ही सूं के, चाय बणाऊ री हूँ। अरे बेटा, थू अनी बात रो बुरो नी माननो, आ तो लपड़ चपड़ करवो इस करे। आ तो आज कमरा हूँ बारे निकली है, बाकी कमरा में इस रेवे, आ कदी बारे दिखे? कोई काम नी करे, हैंग काम थारी आ बूढ़ी माँ करे, आ तो मन को घर जाई पंचायत ठोके खाली। बेटा, कोई कहूँ थने ठा कोनी, मारो जीणो तो हराम कर दियो, मारा तो करम फूट गया, एड़ी वीनणी मिलगी। आ तो ये बारे पंचायतियों करे, बतावे के मैं एड़ी हासी न मैं घणी सोकी। अन्ने तो छोड़, थू यूं बता, था हावरा में ठीक है के? थू हावल तो री के थने होरी राखे के? अरे माँ, कटे होरी राखे, होरी राखती तो रे रेन थोड़ी ना आवती। मारी हऊ बई जीवाईस नी दे, घणी देण करावे, थोड़े जक नी खावा दे, कणी ओकर, ओकर। अरे कोई ठा कटू अतरा काम काढे। अरे माँ, इतो इस नी, इती किती बात री बेटा ने फुलड़ी पाड़े, पछे आई ने वे माहू लड़ाया करे ने हाका करे, नी ज्यूं बोले ने को कहूँ माँ, घणी देण मारी। हाँ, हैंग दिन फोन माते बेटी हाथे मारी इस भूंडियो करे। अरे बाई जी, चाय बणाई री थी, बाकी दूध फाट गयो, जो ढोलनी पड़ी, कोई काम नी आयो। बाकी ननंद बाई सा ठीक है के हैंग हावरा में तो हऊजी ठीक है, पामणा की कण, पामणा ठीक है के? हाँ ठीक ही से, वनार वेर को भाई। एक बात पूछूं बाई जी, थारा हऊजी थाने हैंग दिन पीर आवा दे दे? अरे मैं तो भूल गई, थे कटे हऊजी ने पूछो, थे तो थारी खुद री मर्जी रा करो, थार मन जसे जणी थेलो लेने वीर वेने आई जाओ, थे कटे हऊजी ने पामणा ने तेवड़े अतरा। अबे हेंगो री वींदणी आड़ी माजाड़ी थोड़ी ना आवे, जो पूछ पूछे ही जावे पीर ने। हऊजी कहे तो ही जावे ने, हऊजी मस्त ठाट करे ने, अटनो अटनो पंचायतियों करे ने, मैं घरो काम करूँ ने, का करूँ लाण, मारी जिंदगी अबे है जड़ा है। बीनणी, तू कितनी डोड में बोले री है कि मने हैंग ठा है। मारी बेटी ने तो हुणावा री कोई जरूरत नी है। जा तू थार काम कर। सासू जी, हासी बात कहे जण मरसो लागे। बेटा, तू कमरा में जाइन आराम हुई जा, रोटी पाणी जण थने हेलो पाड़ दूं। तू टेंशन मत ले, थारो इस घर है, आराम मौज कर।